आज मुस्लिम मन हो सके ना बांग्लादेश से आए, मुस्लिम मन हो सकेला पाकिस्तान से आए, मुसलमान मन कर बहुत सारा राज, बहुत सारा देश है पूरा वर्ल्ड में। नेपाली मन हो सके, कोई नेपाल से आला हुई, कोई भूटान से आला हुई, लेकिन जी जे आदिवासी समाज कर आदमी है, ये आदिवासी समाज कर आदमी भारत कर, भारतवर्ष कर बाहर है, किंतु कोनो भी देश में किंतु आदिवासी समाज कर आदमी किंतु नहीं रहे ना। आज ये आदिवासी समाज का तीन चार जनरेशन ये चाय बागान में काम करते हुए, हमार बाप दादा आजा आदि से शुरू करके आज हमरे किंतु चौथा जनरेशन ही चाय बागान में काम करा थी। लेकिन एस में हम इनके नया से प्रमाण देवे के पड़त है जे हमरे भगतपुर चाय बागान कर बासिंदा है की, कि नहीं लागी, हम इन पश्चिम बंगाल कर वोटर है की नहीं लागी। हमार नाम किंतु इस प्रकार से आज जे 2026 में जब नया वोटर लिस्ट निकलक तो चाय बागान में ट्राइबल आदमी मन कर विशेष करके नाम डिलीटेड। मतलब जिंदा है एक आदमी, जे आदमी फॉर्म भर के जमा कर रहे, जे आदमी हियरिंग में जाके लाइन में खड़ा हुई के लाइन में लेके डॉक्यूमेंट्स के जमा करे, लेकिन उसन आदमी मन कर भी नाम आज वोटर लिस्ट में किंतु नखे। आज अगर वोटर लिस्ट से हमार नाम बाहर बाद हुई जाई, वोटर लिस्ट में हमार नाम नहीं आवी, तो कल के दिन में सरकारी जो सुख सुविधा है, से सुख सुविधा से भी किंतु हम इनके वंचित हुए पड़ी। सेकर साथ साथ में इलेक्शन पुगा थे, सभी पार्टी के आदमी मन आबाए, वोट मांगे के लिए भी आबाए, विभिन्न प्रकार का रोरे मन कर सामने में बातचीत के भी राख पाए। लेकिन रोरे मन के सोचे के लागी, रोरे मन के जाने के लागी जे कौन सरकार हम इनके सुख सुविधा देवा थे और कौन सरकार खाली वोट लेके चल जाते, लेकिन बदले में हमरे किंतु कोनो भी नहीं पावा थे। आज आदिवासी समाज का आदमी मन ले जय जोहार पेंशन, एसटी कर सर्टिफिकेट से शुरू करके चाय सुंदरी कर माध्यम से घर, एखन जमीन कर पट्टा, आज गठिया चाय बागान में सर्वे हुए के लिए जमीन कर पट्टा देवे के लिए, ओकर साथ में 1,20,000 रुपया घर बनाए के लिए किंतु पैसा पश्चिम बंगाल सरकार कर मुख्यमंत्री ममता बनर्जी देवा थे। आज ग्रासमोर चाय बागान कर मजदूर मन जमीन कर पट्टा पालाए, 1,20,000 रुपया करके पालाए। धरनीपुर चाय बागान कर आदमी मन पट्टा पालाए, 1,20,000 रुपया करके पालाए। ग्रासमोर कर नुकसान बागान कर आदमी मन कर जमीन कर पट्टा मिलक, केरन कर मिलक, सेहे लेके आज किंतु गठिया चाय बागान में जमीन कर पट्टा कर सर्वे हुए जाते और आगामी दिन में भगतपुर चाय बागान में भी किंतु जमीन कर पट्टा कर सर्वे हुई और जमीन कर पट्टा कर साथ में किंतु 1,20,000 रुपया करके पापाई। आज हमरे जमन बगान में काम करत थी, जे क्वार्टर में हमरे बसोबास करत थी, न वो क्वार्टर हमारी के, न वो जे जमीन कर ऊपरे में क्वार्टर बहने से जमीन हमारी की। आज हमरे जब तक ले काम करब, तब तक ले वो क्वार्टर में हमरे कर रहे कर अधिकार है। कल के दिन में हम रिटायर हुई जब हमर नाम कर बदली में अगर कमाई कोला नहीं जाई, बोले मैनेजर किंतु एक तो नोटिस भेजल कि नहीं भेजल? भेजल जुन जे तोर नाम पेंडिंग है, तोर नाम कर कमाई कोला बदली में आदमी नखे, तो के किंतु क्वार्टर खाली करे के लागी। आज हमार बाप दादा से शुरू करके हमरे चाय बागान में इतना जनरेशन शेष हुए कर बाद में भी हमार नाम में 2 इंची जमीन नखे। ये चिंताधारा कोई सरकार नहीं करलक, लेकिन ममता बनर्जी आज जमीन कर पट्टा कर साथ में 1,20,000 रुपया करके जे जमीन कर पट्टा देवा थे, सिकर मतलब का है? वो जमीन मोई बगान में काम करबू, नहीं करबू, रिटायर हुई जाबू, मोर नाम कर बदले में अगर कोई कमाई कोला भी मोर परिवार से अगर नहीं रही होले भी किंतु मुके वो जगह से कंपनी किंतु मुके बेदखल करे के नहीं सकी। आज ऐसा एक तो योजना पश्चिम बंगाल का सरकार चला थे। जे समय में लक्ष्मी भंडार कर घोषणा होला, बीजेपी का नेता मनाए के गांव गांव में प्रचार करत रहे, इतना 1 करोड़ से ज्यादा महिला है पश्चिम बंगाल में, देवी का मिली का? लेकिन जब मिले शुरू होला, आज 500 रुपया से शुरू ही रहे, 1700 रुपया में पुगलक। जेमन एस टी, एस सी आहे, सेमन 1700 रुपया करके पावत है और जेमन जनरल कास्ट कर आदमी मना है, सेमन किंतु 1500 रुपया करके पावत है। 1500 रुपया करके पावत से साल में हिसाब करबा, 18,000 रुपया होयल और जेमन 1700 रुपया करके पावत है, सेमन हिसाब करबा, साल में 20,400 रुपया होयल। आज हमरे सालों भर बगान में कमाई कर बावजूद में 20% बोनस डिक्लेयर होल से भी किंतु हमरे 18,000 रुपया किंतु बोनस नहीं पाविल। पाविल? नहीं पाविल। लेकिन ममता बनर्जी कर खली का है, सरकार जब वोट आवेल से समय में दीदी कहेल तो इन हमरे के साथ देवा, मैं सरकार में आबू होले तो इनकर विभिन्न प्रकार कर योजना कर माध्यम से तोरे के हमरे सुविधा पुगा। आज जी लक्की भंडार कर माध्यम से मिला थे। बेटे छुआ मन के हमरे स्कूल नहीं भेजत रही, कम की उम्र में शादी कर देवत रही। आज बेटी छुआ के पढ़ाई के लिए स्कूल में भेजल से, क्लास 10 में पुगल से कन्याश्री कर माध्यम से 25,000 रुपया करके देवल जाते और शादी करे के लिए भी किंतु 25,000 रुपया रूपश्री कर माध्यम से मिला थे। मिला थे कि नहीं मिला थे, कहा तो? आज बीजेपी कर एमएलए जीत के गया। 2021 में बीजेपी जीतलक यहाँ से, 2019 में बीजेपी कर एमपी जीतलक, 2024 में बीजेपी कर एमपी जीतलक। वोट लेके गेलक चाय बगान कर आदमी से, लेकिन बदले में, वोट कर बदले में आए भगतपुर चाय बगान कर छह ठो बूथ है। जादी लाइन है, सुखदेव लाइन है, चुंदा लाइन है, कबर लाइन है, डाक लाइन है, डिपा लाइन है, चूड़िया लाइन है, उन्हें बांसबाड़ी लाइन है, चादर लाइन है। वो इतना सारा लाइन में कोनो एक जगह में किंतु बीजेपी कर एमएलए और एमपी किंतु एक तो काम किंतु करके नहीं दे। आज महिला मन कर सम्मान देवल जाते लक्की भंडार कर माध्यम से, कन्याश्री कर माध्यम से, रूपश्री कर माध्यम से। सेकर साथ साथ में एखन बेटा छुआ मन कर, जेकर उम्र 21 साल से 40 साल कर भीतर है, जेमन माध्यमिक पास कर है, सेमन के भी हर महीना 1500 रुपया करके नया योजना उमन पैसा पावे के शुरू हो गए, पैसा पावे के शुरू हो गया उमन कर। और चाय बगान कर मजदूर, जेकर अपन कोनो जमीन न के, खेती बाड़ी न के, से आदमी मन के भी किंतु साल में 4000 रुपया करके दुई किस्ती में किंतु नया योजना घोषणा हुई है। पैसा डूब भी गया। और वो पैसा डूब भी गया। वोट तो आज देवब से बात ना लागे। वोट तो हमें मोटा मोटी 1998 साल से वोट देते आई चाय बगान कर आदमी, लेकिन वोट देवे कर बदले में भी चाय बगान कर मजदूर कर कुछ पावे कर अधिकार है, से किंतु हमने कभी भी नहीं पाए रही, कभी भी नहीं पाई रही। लेकिन ये सरकार आवे कर बाद में विभिन्न योजना कर माध्यम से किंतु हमरे के विभिन्न प्रकार कर सुविधा किंतु देवा से। सीपीएम गवर्नमेंट कर भी हमरे सरकार देख रही, 34 साल यह जादी लाइन है। वोट पुगत रहे होले इलेक्ट्रिक और पोल खुटी गिरत रहे और वोट सिराई जात रहे होले पोल खुटी भी गाड़ी में करके वापस चल जात रहे। इसन भी हमरे दिन देखी, एक तो रास्ता पक्का देखे के लिए हमरे के नहीं मिलत रहे। लेकिन आज वोट कर बदले में चाय बगान कर मजदूर के भी एक तो सम्मान पावे कर दे विचार है, सम्मान जे पावे के चाहिए, से किंतु ये सरकार आवे कर बाद में किंतु रोरे मन के आज विभिन्न योजना कर माध्यम से किंतु रोरे मन के सम्मान देवा थे। बदले में का मांगो थे? बदले में एक तो वोट मांगो थे। कोनो झई झगड़ा न के सीपीएम, कोई सीपीएम करा थे, कोई बीजेपी करा थे, कोई टीएमसी करा थे, कोई कांग्रेस करा थे, मार काट कर राजनीति न के। नहीं तो एक समय में दूसरा कोनो पार्टी करा थे, मार काट कर राजनीति भी किंतु हमरे ई जगह में देखी। आज एक तो शांति कर परिवेश।